कर दो। सब्सक्राइब। ये गाना सुनूंगा। हाँ, अभी नहीं तो ठीक है संगवारी हो, आज के ब्लॉग ला बस अतनीच रखथन। अउ रोटी ह जरत हे कथे, त रोटी ला निकाले बर जात हूँ। हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हूँ सनत कुंभकार। अउ ते हा, का नाम है तोर? काजल। तोर? काजल? हाँ, ये हरे काजल कुंभकार। अउ देखत हमर ब्लॉग चैनल, तो स्वागत है आप सबके। अउ बुतू भी बोलही, चल बोल बुतू, चल बोल। हैं? ए तो बुतू के भाई आ गए, दीपक। चल ते बोल। जय जोहार वाला बोल। नहीं, जोर से बोल ना। बोल ना, जोर से बोल ना। शर्मा मत ते हा। तब तो वो नहीं हंसे, वे मत हंस। हाँ, चल। चल, चल, वो नहीं हंस। मत हंस ना रे। चल, चल बोला। चल बोल, चल बोल, वो नहीं हंस ना, वो नहीं। अब वो हंसी नहीं, वो हंसी नहीं तो का दांत दिखही। चल, चल, बोल अब। ए दे, चल बोल अब। चल बोल। जय जोहार वाला बोल। ओकर हाथ दांत निकल जाही ना, तो अतक जन जन निकलही ओकर दांत ह, देख। वो बड़ हंसत नहीं, ओकर दांत निकलही अतक जन जन। ले तो निकालते। नहीं, अभी नहीं निकले, हंसत तो निकलही कइसे वो तू। हाँ, चल बोल अब। यही वाला बोल ना, जय जोहार वाला, संगवारी मन ला। बोल, चल। संगवारी मन खाथे। हाँ, हाँ, खाथे। चल। संगवारी हो कथे। हाँ, तो जय जोहार कही दे जी। ते जय जोहार नहीं कहाथस जी। चल, ते कर। गाना चालू करबो ना, पहली बोल ले लेन। चल, पहली बोल। ए गदही स्कूल नहीं जाए, तेकर सेती नहीं बोल सके हा। है नहीं रे दीपक? अब ते हा स्कूल जाता तो ते बोल डरबे नहीं। जय जोहार संगवारी हो कहिके बोल डरबे नहीं। ले त बोल तो। हैं? ले त बोल तो। ओ, आ, भाई के तहूँ आधा अधूरा जाथस। शनिवार के एक जुआर अउ रविवार के दिन भर जाथस ते हा। मैं छुपा के हूँ दीपक का। हाँ, ले चल बोल। वाह। अउ नहीं बोलबे तो सबो कोई गारी दिही तोला। तोला सब कोई जानथे। ते बोल ना, ते सब कुछ जानथे तोला, ते नहीं बोलबे तोर गारी दिही। जय जोहार संगवारी हो। हाँ। जय छत्तीसगढ़ ला कोन कही हो? तो का ना ता? तेका। तेका। तो चल, जय बोला दे, जय बोला दे, छत्तीसगढ़ महतारी की जय कर। ले तो। ए, शर्मात हे बुतू हा। तेका। तेका। ते का कहाथे? तो देख सकते संगवारी हो, दे बुतू हा बहुत ज्यादा शर्मात हे अभी। ओकर भाई हावे ना, तो अउ ज्यादा मस्ती करत हे, वो शर्मात हे। नहीं तो एक झन रथे त कहेच बोलथे ना बुतू। गाना चालू करबो ना, पहले बोल तो ले ले। गाना चालू करबो यार, पहले बोल तो ले ले। बोल तो ले। कहाँ गे तोर चाची है? वाह, अब हमर गांव डहन चोर आए नहीं, लइका चोराए बर। हाँ। संगवारी हो, हमर गांव डहन लइका चोरा हे, अर्जुंदा में भी चोरात रिहिस कथे, अउ हमरो गांव में काली घूमत रिहिस कथे। तो ऐसे मोर हिसाब से लइका चोरई ह तो सबो डहान फैल गे, ऐसे लगत हे। काबर कि कुछ कुछ स्टेटस देखबे तो कुछ कुछ गांव के, जैसे चरोटा गांव हे, तो कहीं कहीं गांव हे, तिहाँ सब देखे ल मिलथे, स्टेटस में बताथे। अउ हमरो डहान आए रहिसे लइका चोरइया ह, तो वही कोरोना वाला, घर में रहे, सेफ रहे वाला, अउ सावधान रहे, है नहीं? तहु मन मत जाओ बाहर में। जबड़ा तीन आवे। जबड़ा तीन आवे, जबड़ा तीन। हाँ, तो अभी लइका चोरइया हे, मत जाबे कहूँ डहान। हाँ। घरेच में रबे। हमर घर में? हाँ, हमर घर, नहीं ते तुहर घर। नहीं? अब कहूँ डहान घूमे ल मत जाबे, नहीं तो लइका चोरइया आहे नहीं, ते मन धर के लेग जथे। सड़क डहान से? हाँ, सड़क डहान ले ता। सड़क डहान ले आथे। अउ डहान तुमन घूमे ल जाथो बड़। हम तो नहीं जाना। हाँ, अब करल लइका, अर्जुंदा के एक झन लइका ल नहीं, धर के लेगत रिहिस कथे, तेल छोड़ाइस हे। कोन? वाह, लइका चोर हा। आए त रिहिस जी, लइका चोर जी। हमरो गाँव म आए रिहिस कथे। कदे करे कुम्हार पारा के पूछत रिहिस कथे। ओए। हैं? कदे रे, पता नहीं। अउ एहे घर कदे करे के पूछत रिहिस, वो बोधू घर है इसी। अउ बोधू घर, बोधू कोन हरे? मोर पापा। हाँ, एकर पापा हरे। मोर पापा। तो का नाम है ओकर? ओ मोर पापा। का नाम है तोर पापा के? पापा। वाह, पापा के नाम रही। पापा के। का नाम है तोर पापा के रे? बोधू। वाह, बोधू का तो नरेश। बोधू, बोधू। नरेश कुंभकार। नरेश कुंभकार। अउ बोधू, बोधू। अउ तोर मम्मी के? रेवती बाई कुंभकार। रेवती बाई कुंभकार, एकर मम्मी के नाम। ए, कैसे करथे रे बुतू हरे? दीपक। कैसे करत हस बुतू? ओए, का करत हस? देना वो टूटी। हैं? लग रही। मुतरी। इकरे मन के फोटो से आहे करे से नहीं। तेला नोनी कर गे हुई मोबाइल में ते कहा था। अउ कहा सजाए, सजाए। दोनों भाई बहनी लड़का रहा। कैसे? का करत हस ओ? केदार भेजे। माटी का जाता। कहा था। बढ़िया सजाए, सजाए। रुकना नहीं लगना। ओ जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं जात हूँ अभी काम नहीं, गुंडरदेही जात हूँ मैं, हाँ, काबर कि हमर घर छोटू अभी आने वाला है, पहुँचने वाला है, तो मैं हाँ ओला लाए बर जात हूँ। तो अभी मैं हाँ हमर कुर्मी पारा रावना से निकल गया, बीच रास्ता में हावों ये दे। तो थोड़ा देर में मैं पहुँच जाहूँ कांदुल, और ओकर बाद निकल ऐसे है। अब एक ठो अउ रास्ता है ना, ये साइड वाला जो रास्ता है वो बंद हो गया है। वो रास्ता तो थोड़ा शायद 3, 3.5 किलोमीटर पड़थे गुंडरदेही। अब ये जो जात नदी रास्ता में, ये रास्ता से हमन ला 13 किलोमीटर पड़थे, तो 10 किलोमीटर हमन ला घूम के जाए लगथे। तो बने रहो ब्लॉग में, दिखाता हूँ आप मन ला। Hello, hello ji. भगवान गणेश के सुंदर आरती के संग आज के ये कार्यक्रम ला चालू करथन। ये कथे ना कथे, गौरी के लाला बजाना। अरे हे गौरी के लाला बजाना, विनती करते हैं आज, आए थे तेरे चरण प्रभु, रखना हमारी लाज, रखना हमारी लाज। तो संगवारी हो, अभी हमर कार्यक्रम के समापन हो गे निकुंभ में, अउ अब चाय पियत हन हमन ह। अउ ये हरे पूरा पंडाल, अउ एमे हमन बैठे रहेन, अउ ये तरफ पब्लिक सामने, लेकिन अभी एको झन नहीं है, बहुत पब्लिक रहिस हे, नहीं कर पाहन। पानी का भाई देते आप। पानी, पानी सब झन मांगे। तो संगवारी हो, आज की वीडियो बस अतनीच हे, अतनीच करबो नहीं कि अउ बनाबो? नहीं, अउ नहीं बना, अउ नहीं बना। नहीं बना, हाँ, हाँ, गाना देखबो। हाँ, आज की वीडियो बस अतनीच हे। अभी गाना देखबो। दया मया बनाए रखो, है गाना देखबो। हाँ, गाना देखबो। हाँ। दया मया बनाए रखो। हाँ। अभी सुतबो। अभी ले सुतबे। सुतबो, भात खाबो। तो दया मया बनाए रखो। भात खाबो। अउ सुन ना, सुन ना, वीडियो में नया होही नहीं, तो वीडियो ला लाइक कर दू का? वीडियो लाइक कर दू। वीडियो लाइक कर दू। अउ वीडियो लाइक कर दू। अउ शेयर कर दू। शेयर कर दू। अउ चैनल ला सब्सक्राइब कर दू। अउ चैनल ला सब्सक्राइब कर दू। हाँ, अउ चैनल ला का करती? का करथे, देख ना, का करथे, का? चैनल ला चैनल ला सब्सक्राइब कर दू। चैनल ला सब्सक्राइब। सब्सक्राइब। हाँ, सब्सक्राइब कर दू। सब्सक्राइब। तो सब्सक्राइब। ये गाना सुनूंगा। हाँ, अभी नहीं तो ठीक है संगवारी हो, आज के ब्लॉग ला बस अतनीच रखथन। अउ रोटी ह जरत हे कथे, त रोटी ला निकाले बर जात हूँ।